ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अभिषेक के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह आज वाराणसी म करीब 6700 करोड़ रुपया के 23 विकास परियोजना के लोकार्पण अउ शिलान्यास करिन। एमा छत्तीसगढ़ के अंबिकापुर के मां महामाया एयरपोर्ट के नवा टर्मिनल भवन के उद्घाटन घलो शामिल हे। रायपुर दक्षिण विधानसभा सीट म होवइया उपचुनाव बर भारतीय जनता पार्टी ह सुनील सोनी ला अपन प्रत्याशी घोषित करे हे। अउ राजधानी रायपुर म राखे गए 5 दिनी 27वां अखिल भारतीय वन खेल प्रतियोगिता ह आज सिरा गे। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज वाराणसी म राखे गए एक कार्यक्रम म करीब 6700 करोड़ रुपया के 23 विकास परियोजना के लोकार्पण अउ शिलान्यास करिन। एमा छत्तीसगढ़ के अंबिकापुर म मां महामाया एयरपोर्ट के नवा टर्मिनल भवन के उद्घाटन घलो शामिल हे। कार्यक्रम म गोठियात हुए प्रधानमंत्री ह किहिन कि ए सब परियोजना देश के विकास ल नवा ऊंचाई दिही। ओमन किहिन कि एनडीए सरकार के ए तीसरइया कार्यकाल के मात्र 125 दिन म देश भर म 15 लाख करोड़ रुपया ले जादा के योजना अउ परियोजना ऊपर काम शुरू हो चुके हे। एमा ले जादातर योजना अउ परियोजना ह गरीब, किसनहा अउ नौजवान मन के कल्याण बर हे। श्री मोदी ह किहिन कि पाछू 10 बछर म देश भर म अधोसंरचना के निर्माण बर बड़का अभियान शुरू करे गे हे। एखर लक्ष्य निवेश करके लोगन मन बर सुविधा शुरू करना हे अउ नौजवान मन बर रोजगार के मौका घलो उपलब्ध कराना हे। ए मौका म अंबिकापुर के तीर दरिमा म मां महामाया एयरपोर्ट परिसर म राखे गए कार्यक्रम म छत्तीसगढ़ के राज्यपाल रमेन डेका अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह घलो शामिल होइन। ए मौका म राज्यपाल ह किहिन कि मां महामाया एयरपोर्ट के शुरू होए ले सरगुजा ले विकास के नवा रद्दा खुलही। ओमन किहिन कि बस्तर के बाद सरगुजा ह प्रदेश के दूसरइया बड़का आदिवासी बहुल जगह हे, जिहां ये सुविधा शुरू होवत हे। उहें, मुख्यमंत्री ह किहिन कि इहां एयरपोर्ट के मांग सरगुजा के रहइया मन ह बने दिन ले करत रिहिन। एकर शुरू होना एक ठिन सपना के पूरा होए जइसन हे। ओमन किहिन कि ए एयरपोर्ट ह प्रदेश के दू बड़का आदिवासी संभाग ल जोड़ही। एकरे सेतिर ए लोकार्पण ह राज्य के आदिवासी समाज के विकास बर घलो बड़का कदम हे। कार्यक्रम ल केंद्रीय आवास अउ शहरी विकास राज्य मंत्री तोखन साहू, उप मुख्यमंत्री अरुण साव, कृषि मंत्री रामविचार नेताम, स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल अउ सरगुजा सांसद चिंतामणि महाराज ह घलो संबोधित करिन। सुनइया मन ल बता दन कि मां महामाया एयरपोर्ट म हवाई पट्टी के विकास केंद्र सरकार के रीजनल कनेक्टिविटी स्कीम के अंतर्गत करे गे हे। एयरपोर्ट ह 365 एकड़ म फैले हे, जेला 80 करोड़ रुपया लगा के तियार करे गे हे। एमा 72 सीटर हवाई जहाज उतर सकथे। प्रदेश म राजधानी रईपुर के बाद हवाई पट्टी के हिसाब से एह दूसरइया बड़का एयरपोर्ट हे। रईपुर दक्षिण विधानसभा सीट म होवइया उपचुनाव बर भारतीय जनता पार्टी ह सुनील सोनी ला अपन प्रत्याशी घोषित करे हे। पार्टी कोति ले उम्मीदवार घोषित करे जाय के बाद सुनील सोनी ह केंद्रीय नेतृत्व के आभार जतात हुए किहिन कि ओमन ह पार्टी के विश्वास ऊपर खरा उतरही। श्री सोनी ह किहिन कि लोगन के बीच जाके भाजपा के उपलब्धि ला बताबो। अमृत भारत स्टेशन योजना के तहत अंबिकापुर रेलवे स्टेशन के कायाकल्प करे जावत हे। अंबिकापुर स्टेशन म यात्री सुविधा ल बढ़ाए के अउ आधुनिकीकरण के काम 8 करोड़ 77 लाख रुपया के लागत ले होवत हे। एमा स्टेशन के चारों कोति बने फुटपाथ, स्टेशन भवन, प्रवेश द्वार के संगे संग अवई जवई के रद्दा ल अलग-अलग करे गे हे, जेखर ले यात्री मन ल भीड़ म परेशानी नइ होए। एखर अलावा स्थानीय कला संस्कृति के आनी बानी के चित्रकारी ले स्टेशन ल सजाए जावत हे। दिव्यांग मन बर शौचालय, वाटर बूथ अउ बुकिंग काउंटर म अतिरिक्त सुविधा दे गे हे। एकर संगे संग रैंप अउ टेक्टाइल घलो लगाए गे हे। सुनइया मन ल बता दन कि अमृत भारत स्टेशन योजना म दक्षिण पूर्व मध्य रेलवे के 16 ठन स्टेशन के पुनर्विकास करे जात हे। योजना के उद्देश्य आधुनिक सुविधा दे के संगे संग अभी मिलत सुविधा ल अपग्रेड घलो करना हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। राजधानी रायपुर म राखे गए 5 दिनी 27वां अखिल भारतीय वन खेल प्रतियोगिता ह आज सिरा गए। रायपुर के स्वामी विवेकानंद स्टेडियम म आयोजित आखिरी कार्यक्रम म मुख्य अतिथि विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह रिहिन। एखर अध्यक्षता वन मंत्री केदार कश्यप ह करिन। समापन कार्यक्रम म पेरिस ओलंपिक के पदक विजेता मनु भाकर ह विशेष आमंत्रित सदस्य के रूप म शामिल रिहिन। कार्यक्रम के मुख्य अतिथि विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह प्रतियोगिता म पदक जीते खिलाड़ी मन ल बधाई दिन। उहें, राज्यपाल रमेन डेका ह अपन वीडियो संदेश म खिलाड़ी मन ल टूर्नामेंट म बढ़िया खेल खेले बर शुभकामना दिन। बिलासपुर म 17 ले 19 अक्टूबर तक होए 18वां अखिल भारतीय अंतर रेल पुरुष खो-खो प्रतियोगिता ह सिरा गे। काली खेले गे फाइनल मैच म मध्य रेलवे के टीम ह दक्षिण पूर्व मध्य रेलवे के टीम ल हरा के खिताब अपन नाम करिन। उहें, दूसर नंबर म दक्षिण पूर्व मध्य रेलवे के टीम अउ तीसरइया नंबर म पश्चिम रेलवे के टीम रिहिस। ए मौका म दक्षिण पूर्व मध्य रेलवे के महाप्रबंधक नीनू इटिएरा ह टीम मन ल इनाम दिन। ए प्रतियोगिता म रेलवे के छह ठन टीम ह भाग लीन। राजनांदगांव जिला म कस्टम मिलिंग म गड़बड़ी के मामला म प्रशासन ह नौ झन राइस मिलर ऊपर कार्रवाई करे हे। जांच म पता चले हे कि ए राइस मिलर मन एफसीआई अउ नान म कस्टम मिलिंग के चाउर ल जमा करे म लापरवाही करे हे। एमा ले एक झन मिल संचालक ले प्रशासन ह 1 करोड़ 40 लाख रुपया के वसूली के कार्रवाई घलो शुरू कर दे हे। उहें, एक राइस मिलर ल ब्लैक लिस्टेड कर दे गे हे। जिला कलेक्टर संजय अग्रवाल ह सबो राइस मिलर ल कस्टम मिलिंग के बाचे चाउर ल झटकन जमा करे के निर्देश दे हे। प्रदेश के प्रसिद्ध लइका मन के डॉक्टर अउ भिलई अपोलो अस्पताल के पूर्व डायरेक्टर डॉक्टर एम के खंडूजा ल पुलिस ह पाछू रतिहा कोलकाता ले गिरफ्तार करे हे। डॉक्टर खंडूजा ऊपर करीब 19 करोड़ रुपया के धोखाधड़ी करे के आरोप हे। कोरिया जिला म स्वच्छता किट के नाम म धोखाधड़ी के जानकारी मिले के बाद प्रशासन ह तीन सदस्यीय जांच दल बनाए हे। ए जांच दल म कोरिया के डिप्टी कलेक्टर उमेश पटेल, जिला पंचायत के लेखाधिकारी धनराज सिंह अउ मनरेगा के शिकायत समन्वयक विकास अवधिया ल शामिल करे गे हे। एमन मामला के जांच 10 दिन म करके अपन प्रतिवेदन देही। धमतरी जिला के सलोनी गांव म आज बिहनिया टहले बर निकले दू छात्र ल हाईवा ह अपन चपेट म ले लीस, जेमा ले एक झन के मौका म मौत हो गए, फेर गंभीर रूप ले घायल दूसर छात्र ह अस्पताल ले जावत बेरा रद्दा म ही दम तोड़ दिस। एक झन कक्षा छठवीं अउ दूसरइया ह सातवीं म पढ़त रिहिस। घटना के बाद हाईवा चालक फरार हे। गुस्साए लोगन मन रद्दा ल जाम कर दिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ए घटना ऊपर दुख व्यक्त करत हुए दुनों मृतक के परिवार ल 4-4 लाख रुपया के सहायता राशि दे के निर्देश जिला प्रशासन ल दीन हे। उहें, रायगढ़ जिला के रुड़ुकेला गांव म ट्रेलर के चपेट म आए ले मोटरसाइकिल सवार युवक के मौका म ही मौत हो गए। एती, गरियाबंद जिला म पाछू रतिया एक कार ह 20 फीट के गहरा गड्ढा म मिले हे। शंका जताए जावत हे कि ए कार ह रायपुर ले देवभोग जावत होही अउ दुर्घटना के बाद एमा आगी लग गे होही। कार के दरवाजा ह भीतर ले बंद हे। पुलिस ह मामला के जांच करत हे। अउ आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह आज वाराणसी म करीब 6700 करोड़ रुपया के 23 विकास परियोजना के लोकार्पण अउ शिलान्यास करिन। एमा छत्तीसगढ़ के अंबिकापुर के मां महामाया एयरपोर्ट के नवा टर्मिनल भवन के उद्घाटन घलो शामिल हे। रायपुर दक्षिण विधानसभा सीट म होवइया उपचुनाव बर भारतीय जनता पार्टी ह सुनील सोनी ला अपन प्रत्याशी घोषित करे हे। अउ राजधानी रायपुर म राखे गए 5 दिनी 27वां अखिल भारतीय वन खेल प्रतियोगिता ह आज सिरा गए। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।